नाज़िन गड़ी खैरो वेझो लुंड शाह खे 50 फुट घारो पइजी वियो आहे जे सबब केतिरा ई एकड़ सारियालो फसल पाणी हेठि अची वियो आहे। उन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे मेरा टीवी जो रिपोर्टर मोहम्मद बचल कमराणी। जी मोहम्मद बचल, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, मां वाके बुधाए जो अला गड़ी केरो वेझो लुंडमेर शाह के गोठ गुलाम सरोवर बबर 50 फुट गारो लगो आहे जे गारे सबब केतरा एकड़ तैयार सारेलो फसल पानी हेठ अची वियो आहे। इतला मिलण बावजूद इरिगेशन बंदार गारे वारे हंध ते न पहुची सघिया। गोठाड़ा पाजी मदद पाण गारो बंद करण मसरू 8 कलाक गुजरण बावजूद गारो बंद न थी सघियो। मां वाके वधीक बुधाईंदो अला त गारे वारे हंध गोठ गुलाम सरोवर बबर जे रहवासी डॉक्टर नज़ीर अहमद बबर बुधायो त गारे जे पानी में असा जो मच्छी जो फार्म भी लुड़ी वियो आहे। लुंड मिनर शाख जा कपर कमज़ोर हुजण जे करे रोज़ गारा पवण जो मामूल बणिजी वियो आहे। असां डिप्टी कमिश्नर जेकाबाद खे अपील था करूं त लुंड शाह खे लॻंदड़ घरनि जो नोटिस वठी करे ऐं गफ़लत कंदड़ इरिगेशन अमलदारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। जी मोहम्मद बचल, अवां जी महिरबानी।